पागल हो गई। बतावा दुनिया का मालिक रहले भगवान, लेकिन सीता जी राम के प्रेम में पागल हो गई। रामचंद्र जी सीता के प्यार में पागल हो गई। वो समय माई सीता गौरी से कहली कि हे माई, हरी बाप रे बाप, इतनी बड़ी धनुषिया बाहो। वो भगवान भोलेनाथ के धनुषिया रहल। हे माई, हाथ जोड़ के निवेदन बा कि वो धनुषिया के आप फूल के समान कह दिया कि हमार भगवान ओके छुए, जो ही छुए ते धनुषिया दुई खंड हो जा। न तो बड़ा देश विदेश से राजा महाराजा यही धनुषिया के तोड़ ली सीता जी के साथ विवाह कई के अपने अपने नगरी चले जाइ। लेकिन दिलवा में से भगवान न बसल बाड़ो। सही बा। वही समय माई सीता जी जब मलबा ये फूल का हार जो लेती है, माई जगदम्बा गौरा माता के गले में पहनावे जाली, तो मलबा गटिया में ना पहना पावेली। इतना भगवान के याद में इतना वो दीवानी हो जाली प्यार में क्यों मलबा पहरावे लिए ही लीलर पर से मलबा गिर जला नीचे। वही समय गवैया लोग कवि लोग लिख देला, गवैया गा दिहला, माटी के मूर्ति से हट से मैया मोर भइल दुनिया में सोर। माई जगदम्बा वो समय हंसली कि अरे सीता, तू इतना भगवान के प्यार में दीवानी हो गई हो, ये गले को छोड़ करके लीलाट पे हार चढ़ा रही हो। भगवान से कहली कि फूल के समान धनुषिया हो गई, और धनुषिया के न तोड़ला न छुअले, केवल भगवान हाथवा बढ़ौला, उनके परछैया से वो धनुषिया दुई खंड हो गई। काहे बदे वो ना तोड़ला, और ना तोड़े के उनके कि उनके पुरखा पुरनिया के वो हड्डी के धनुषिया बनल रहा। एकदम सही। सही है ना। अब इनके कितना कितना समझाई, तो हर तराम कभी आ हो गए। मुड़िया नीचे कर ले है काहे। हम देखो बिना पोथी पत्रा देखले शंकर जी का बियाह करा देते। भगवान भोलेनाथ कैलाश पे बैठल हुआ। अब माई गिरजा जौन बाड़ी राजा दक्ष के घर जन्म लेके आईली है। आज जब जन्म लेके आईली है हो, भगवान भोलेनाथ के दिलवा में बसोले है। राज रियासत छोड़ के जेव ही तनी सा उगराउर भइली बाड़ी, जंगल में तपस्या करे बदे चली गईली भगवान भोलेनाथ के पावे बदे कि हे भगवान, चवले हमें अपन अर्धाग्नि ना बनैबा, चवले ये वन में तपस्या करो, मट्टी का शिवलिंग बना के बेल पतई फूल माला चढ़ा के पूजत रहो। बेले के पतई खा खा के 12 बरस से अपन तपस्या पूरा कई। जौने समय 12 बरस इनकार पूरा भइले में 2-3 दिन बाकी बा। देव ऋषि नारद पहुँचले भगवान भोलेनाथ के पास, कहले हे भगवान, अरे ही का करथवा, ई दाएं दाएं धुआं छोड़ले तुहरे काम बनी। हौ गिरजा तपस्या कैली हली, तपस्या पूरा हो गइल बा। तोके पावे बदे जौन बा उ जबले पई है ना, तबले उनको जान ली है कि वो जंगल छोड़ के घरे यही है ना। भगवान भोलेनाथ कहला रे जाके कहीं नहीं पावत हवा कि बउरहवा के कुछ बाओ ना, उनका रास छोड़ दो, घरे जा। देव ऋषि नारद अइला कहला ए गिरजा, कहलिन का देव ऋषि प्रणाम कैली, कहली बोली देव ऋषि। नारद जी कहला नारायण नारायण नारायण। अरे काहे बदे
काहे बदे इतना दुख कष्ट झेलत यारू कहली भगवान भोलेनाथ के पावे बदे अपने भगवान भोलेनाथ के पाई उस दिन में हमार तपस्या पूरा हो जाई। देव ऋषि नारद कहले नारायण नारायण हरि रोहे के घर ना बा चढ़े के हाथी घोड़ा ना बा खाए के पूरी पकवान ना बा अरे गजबे भांग धतूर खा ले का परेशान बाड़ू। जब वहाँ गिर जाए अपन हठ ना छोड़ले ही भगवान भोलेनाथ के पास से आई रहा कि हे भगवान अब उनके मनौले मान के ना मारी। उस समय जो नारद भगवान राजा दक्ष के घर पहुंचल हुए राजा दक्ष अपने बिटिया के शादी बर खोजे बदे तैयारी बनावत हुआ कि हमार बिटिया 2 दिन तपस्या बाकी बा जब ही घरे आई तो बिटिया के हाथ पीला कर दे। नारद भगवान पहुंचला नारायण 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 कहाँ के तैयारी कैले हवा तो बिटिया बदे भर न खोले कहले अरे महाराज ये बिटिया बदे बर इतना सुघर इतना सुंदर इतना नीक अरे करे आगे कुछ कहबा जैसे गुलगुला कहला वही कैलाश पे भगवान बाड़ो देव ऋषि नारद पहले ही भड़कौले रहना राजा दक्ष के कि बिटिया तुहार कुलछनी बा बिटिया का नक्षत्र ठीक नहीं बा। राजा दक्ष सोचलो जाएगा देव ऋषि नारद देखले बाटे उन्हीं के हाथ पकड़ा दी अपने घर का मोर जौन बा निकाल दे। अब जौन बा शादी तय हो गई तिलक पर अच्छा हो गई शादी का डेट पड़ गई न्योता चल गई सब लोग रोज रोज तैयारी बनौले बा। अरे हर भगवान भोलेनाथ देही भर राखी गटई में सांप काने में बिच्छू और गोजर एकदम बुढ़वा बैल पर बैठल हवा आदे तना भूत पिचास चुराई ने डाइन रहली लंगड़ा लुजवा रहला ए झोरी में लटका लटका ये काखी में लटका लिहला बराते जाइए कि जब समय आई तनी कार बुढ़वा के रूप में चल दिहला आज जब चल दिहले हवा कहा राजा दक्ष के बगीचा में फुलवारी खूब बढ़िया लगल बा खूब बढ़िया फुलवारी लगल बा फुलवारी के किनारे पीपल के पेड़ बा भगवान भोलेनाथ जाके बुढ़वा के रूम में एक पातर के निगोटी पहनले हो अब गाजा वही चिलमी पर धोई के दाएं दाएं धुआं छोड़त हो। अब तौले बैल जवन बा बसहा बैल वही फुलवारी में पहुंचल बा जवन बा कुल नीचो हा चोर फेंक काट कैले बा मलिनिया डाली लेके पहुंचलिया कि हमरे राजकुमारी का विवाह बा फूल तैयार बा बढ़िया बढ़िया फूल तोड़ के डाली में रखा अपने बिटिया अपने राजकुमारी के जौन बा स्वागत करब हम कर स्वागत करब डाली में तूर तूर के धरत यटिए हट बैल देखली सनक गई अरे बाप रे बाप सारा मेहनत कैली बैल डांड कई दिहला एगो छोटहन के डंडा लिहले है हाकत के पहुंचत गई आज जब हट हट करत पहुंचत गई तो वही पहुंचल ह बैल भगवान भोलेनाथ के पास आ जाके धीरे से मूड़ी लटका लिहला भगवान के लगे थुथुना रगड़त हम भगवान कहला रे जो नाई चली उहे कैला तौले डलिया लिहले पहुंचल मलिनिया भगवान भोलेनाथ के बुढ़वा के रूप में देखला कर अरे एक से बूढ़े आके है बड़े बूढ़े के लेके मरला तहस नहस हमारे फुलवारी करा दिहला। माननी लौटन गुप्ता जी शिव शिष्या शिव गुरु के चरण में 50 रुपया दान के रूप में आया है भगवान भोलेनाथ मैया भवानी जगदम्बा जी हर एक मोड़ पर सफलता दे रक्षा पाल करें घर में सुख शांति दे। उस समय मलिनिया जब डाली में फूल थोड़ा सा लेके पहुंचल में मारे गुस्सा से व्याकुल हो के कहे डंडा चलावे के और वह डाली भर फूल चला के डलिए सुधे भगवान भोलेनाथ आज मल्ला भगवान भोलेनाथ
खुश हो गए। कितनी बढ़िया भक्ति बा हो। सब लोग चढ़ौले 2 फूल 4 फूल 10 फूल चढ़ौली बा। मलिनिया कितना खुश बा कि पूरा डाली भर के फूलवे और ऊपर डालिए सीधे फेंक दे बा। पूरा डाली रुपया चांदी सोना से हीरा जवाहर से भर गई। लरी झूले लागल, इशारा कैले रे ताकत कबाड़ उठा लो, लेके जा तो हर तकदीर खुल गई। कहले आई दादा ये बुढ़वा में दम बा। अब जौन बा डाली उठा के नियम मटकत के जब चल दिहले बा रहिए न आटता हो। तो लोग देखा था कहले अरे मलिनिया तो गजबे लीला कइले बा। अरे कितना हीरा कितना मोती कितना जवाहरात लेके आई बारे, कहां से लेके आवत हो। मलिनिया कल बौराइल बाड़ा लोगन। जाओ वही फुलवरिया के बगलिया में कारखाना आइल बा। कारखाना आइल बा। मलिनिया कहतिया कैसे